देखिए भाई हमने के दामोदरपुर बांध पे पहुँचल बनी जा जहाँ सामुदायिक किचन चला था हमा एजा लोग से जानब जा कुछ लोग के शिकायत रहा कि हाँ एजा खाना का दू टाइम पे नहीं बना तो देखो तनी कि हांडा खाली हो गई और वो सबके बता दी कि अभी टाइम कोनो ज़्यादा ना 8:30 रात भइल बा आ वहीं सब लोग खा ले हल आई कुछ लोग से जानल जाए कि हाँ एजा खाना मिलता कि ना टाइम पे। अच्छा ये बताओ लो तो हम लोग खाना खैला कि ना वहीं खैनी आजा का बना रहा एजा दाल भात सब्जी रोज दाले भात बनता ना कोई करी कोई दाल भात कोई पूड़ी पूड़ियो बनता एजा। हाँ दाल कथी के बनेला तू खैला कि ना बबुआ हम खा ले बनी का बन रहा एजा दाल भात सोयाबीन के सब्जी और कहता लोग कि एजा खेसारी के दाल बनता का सही में खेसारी के दाल बनता ना उ जे कहे वाला कहे नहीं दो वो तो देखे वाला तो देखते बाकी खाता कि कितना आदमी जाता तो हम लोग खाना खा ले बड़े जा। हाँ का बना रहा है भात बन रहे रहर के दाल बन रहे आ सोयाबीन की सब्जी बन रहे आलू सोयाबीन रोज दाले भात मिलता कि कुछ और मिलता ना रोज दाल भात ना बनेला कबो खिचड़ी बनेला खिचड़ी चोखा आ कभी काल पूरी सब्जी बनेला। आई केकर लंगड़ चलता है जा मालूम बा हाँ केकर लंगड़ मुखिया जी के हाँ हाँ भर पेट मिलेला खाना नहीं जा हाँ भर पेट अभी माई बाबू के लेके जान जाए जे खाए ना आवल तो हाँ भर होले जाए के मिलेला हाँ हाँ। अच्छा ये लंगड़ के चला होता मुखिया जी खाना वाना खैनी चाहिए ना हाँ खा लेनी है का बना रहा दाल भात सब्जी हाँ हाँ कहता लोग कि ओधे पेट खिया के आ खेत देता कहे लगे कहे दी महाराज जी रोज कहे लगे हमनी के दोनों बेरा यही जे खानी जा हम मछुआरा हई डेंगी चला खाइला तो खाइला भर पेट खाना मिलता हाँ है? 11 बजे ले खाना चलेला 12 बजे ला कहियो खाला लो तो बनावे के पड़ला दोबारा दाल भात सब्जी अच्छा कहियो अभी हम देखनी है वीडियो में कि दो 3 गो हांडा खाली हो गई हाँ तो जे खाली हो जाला होई ना बाकी वो महाराज खाती जी कोनो दिक्कत नहीं है जनता है नियो से अवनियो से टूटे पड़ले है जे यहाँ से लेके वहाँ तक ले कुल लोग खाते बा हाँ हाँ में 3 गो 4 गो चलता है सब बाकी रह जादा भीड़ रहेला तो तन लेट होला बना के खियावेला आदमी बाबा बाणे हम बताओ तनी विशेषा जे बाबा बाणे ओकरा एने ले मान ले कुल लोग खाते नु बा हैं गोदाम से एने मुहे कुल लोग खाते नु बा हेने भाई बड़म बाबा बाणे हैं पीपर की है वो जे कुल लोग खाते नु बा अभी लोग को है जो हम नहीं की खाते गलती बा तार कहाँ घर है बबुआ ई जे घर है गंगा जी ढाई देली आगिल बनी जे बांध पर जो ही नहीं है हाँ जवैनी घर है ये खाना वाना मिलता एकदम मिलेला टाइम टाइम से पे मिल जाला कि रात एकदम। खाने ना टाइम पे मिलेला हाँ और खाऊ के भर पेट लेके चल जाएंगे घर हूँ हाँ। अच्छा ये खाना के रवे सब बनावत नहीं जा हाँ हाँ हम ही बनावे का बनैले बनी जाए बड़ा दाल भात सब्जी आई देखो तनी कि हांडा उंडा सब खाली हो गइल बा हाँ 4-5 टप खाली हो गई हाँ अभी 5वां टप बनता सब लोग खा ले हो हाँ सब लोग खा ले बा ई केकरा माध्यम से लंगड़ चलत है ये मुखिया जी के माध्यम से चलता है। हाँ एजा हमनी के साथे रात में यहाँ के बानी 5 नंबर वार्ड के वार्ड सदस्य हैं मोहन गौड़ जी बताइए एजा खाना मिलता कि ना टाइम से हो सबके खाना मिलो था ऐसा बात थोड़ा बजे खाना नहीं मिलो कुछ लोग के शिकायत बा कि खाना हमनी के टाइम अरे से नहीं मिलो कितना लोग के भीड़ जियानो होता जाता तो कितना लोग के भीड़ नहीं पहुँचो खाना तो बनता है कभी कभी देखते हैं हम के देखें जियान हो जाता हाँ। कितना लोग माल गरू के डालता शिकायत करता लोग रोज कहीं खाना मिलता खाली दालिए ना तो सरकारे और से जो आदेश रही तो नहीं बनैलो ये पूरा पूरी का आदेश तो बा ना खिचड़ी के बाटे अथी के आदेश बा दाल भात सब्जी है बनी चोखा बनी पूरी का देश नहीं पूरी का देश ही नहीं। अच्छा रवा सब ये खा ले बनी ना अभी तक खाने के लिए भी खाए ला बानी और बताई लोग के माने शिकायत बा कि एजा टाइम पे खाना नहीं खा मिलता ना टाइम से खाना मिल रहा है 6 बजे से 7 बजे से खाना सो 6 बजे से खाना स्टार्ट हो जाए हाँ 6 से 7 मुझे 7 के 6 के बीच स्टार्ट हो जाला सबको खाला आ सबके खाना दियाला एमे मुझे रहरी के या मसूरी के दाल मिलेला आ सुबह में दूध मिलेला शामों को दूध मिलेला और बोली का सूप पूछे के बा कितना लोग के एजा खाना लगभग बनत है खाना तो जो लमसम बुझाता जो हमारा लमसम 1000 के एंड बनते खाना 1000 आदमी के खाना एक जगह बनत हाँ
अच्छा अभी हमनी के 9 साढ़े 9 बजता रात के जी लोग से ये जाने की कोशिश करनी है जा कि हाँ खाना टाइम पे मिलता कि ना बढ़िया मिलता कि ना जी कैसे कुछ लोग के शिकायत रहला आ कहबो को लोग कि हाँ मुखिया जी के अंतर्गत ही लंगर चलता लोग कहता कि खाता नहीं जा हमनी के आ रावा सब जे घर भस गइल बा जी अब वहीं तक कितना लोग के चिन्हित करनी जा कि हाँ एकर आदमी के घर भस गइल बा तो ओकरा के विशेष व्यवस्था दी जा ओकर लिस्ट मुखिया जी के माध्यम से बन के तैयार बा आ लंगर भी पहले जौन चालू भइल तौन जेवैनिया के नाम पर भी भइल ढाह के लोग के आ जेवैनिया के सामुदायिक भवन जौन रहे सत्येंद्र यादव के घर के पास ई रेड एरिया में ना रहे जौना चलते एजा से खाना स्टार्ट भइल एजा से खाना बना के हमनी के गाड़ी से लाद के लेके जात रही जा जेवैनिया स्कूल पर लोग के खाना खियावे खातिर जौना में हमनी के पूर्व विधायक बीजेपी वाला लोग के तरफ से आवाज़ उठल जे उ खाना दमोदरपुर के किचन पर बन रहा बा दमोदरपुर के लोग खातिर बनता आज भी जेवैनिया के लोग के या पूरा पंचायत के शरण मिलल बा तो दमोदरपुर के बांध पर ही मिलल बा हमनी के विधायक जी जौन बानी राहुल बाबा यहाँ के तरफ से प्रयास भइल जौना चलते जेवैनिया ठोकर बनाइल एकरा पहले RK सिंह जी सांसद रही वहाँ के प्रयास कैले रही जे जा ठोकर बना जाए लेकिन पूर्व विधायक जी के तरफ से रोक दिहल गई जे श्रेय हमरा ना मिली जौना के नतीजा है जे जेवैनिया गांव आज विलीन हो गई आ विकास कार्य रहल तो हमनी के अपना होश भइला के बाद से देख रहल बन जा शिवानंद तिवारी जी छोट पुल दिहले ओ घड़ी जौना तरह के एस्टिमेट रहे ओके अनुसार तो दमोदरपुर पंचायत जी दमोदरपुर पंचायत में फर्स्ट पुल बनल तो शिवानंद बाबा के देन से ही बनल एकरा बाद रोड जौन बनल तो रोड बटखरी पासवान के घर के यहाँ से मनसी यहाँ तक राहुल बाबा के माध्यम से बनल फिर दोबारा रीजन में जब घर के यहाँ से खड़ेसरी बाबा के यहाँ तक रोड बनल राहुल तिवारी जी के माध्यम से फिर ओजवे जौन शंकर पासवान के घर के यहाँ से हरिजन टोली तक रोड राहुल तिवारी जी के माध्यम से बनल खड़ेसरी बाबा के यहाँ शेड बनल ओजा रविदास बाबा के मंदिर बनल गंगापुर काली जी के यहाँ बनल विकास के बौछार जौन का हालत हमनी के राहुल तिवारी जी लगौनी बीजेपी हमहू रहनी है लेकिन बीजेपी से कटे के हमरा कारण भइल जे अभी भी मंडल अध्यक्ष जी हमनी के यहाँ जिंदा बानी वहाँ के बाल बच्चा बंश भी बा वहाँ के माध्यम से अगर पूछल जाई तो पता चली RK सिंह जी प्लेट देते रहे वो घड़ी वहाँ के हमरा से स्पष्ट कहनी जे प्लेट पंचायत अध्यक्ष लोग के मिलत हम पंचायत अध्यक्ष रहनी जाके दामोदरपुर पंचायत के वहाँ के कहनी जे एगो प्लेट मिली तो का हुई तो निस्वार्थ भाव से हमरा मुँह से ही निकल गई जे मठिया पर दे दिहल जाई दूसरका प्लेट में अगर मिल जाई 2 गो प्लेट मिली तो का हुई आ तो दुर्गा जी के दे दिहल जाई हम कहनी तो वहाँ के माध्यम से भइल जे दुर्गा जी के दियाई तो श्रेय के हुआरी के मिली ओह के नतीजा का निकलल जे प्लेट आइल गाड़ी लाद के प्लेट आई लेकिन वहाँ सब अपना निजी दरवाजा पर लगा लिहनी जौना के नतीजा भइल जे हम देखनी जे ई पार्टी जौन बिया तौन विकास के नाम पर दे रहल बिया लेकिन कार्यकर्ता जौन बारे तौन ठीक नइखन ओलो से मती हमार ना मिलल जौना के चलते हम राजद में हो गईनी आजो हमार बाबूजी भी मरल रही तो राहुल तिवारी जी खाली सुननी जे बाबूजी मरल बनी तो वहाँ के हमारा दरवाजा पर आके दुख सुख जननी बबलू राय जी भी अनी आ ई विधायक जी कान के काचा हवे पूर्व विधायक जी जौन हन लाख रौरा करी लेकिन एजा अगर फोन करी हाँ एजा के कार्यकर्ता उनकर कह दी है जे ना तब रौरा कुछ भी कैले बनी राउर 100 गो कैल तो पा गईल तो वैसन पार्टी में रह के का होई ऐसे हमनी के राहुल तिवारी जी से खूब संतुष्ट बनी जा आगे भी रह जा हमनी के मुखिया जी जौन बाड़े सुभाष भाई जी इहो खुला किताब हवे इनका माध्यम से जौन भी विकास कार्य चल रहा बा हर वार्ड में विकास कार्य चलता आज तो बाढ़ के परिस्थिति भी आ एहू में दिन रात एक गोड़ पर खड़ा पूरा परिवार के साथ हमनी के सुभाष भाई दिनेश भाई सब लोग लागल बा हमनियों के लागल बन जा जेवैनिया के लोग के हर तरह से विकास खातिर हमनी के प्रयास हर संभवतः रही एकरा खातिर चाहे 4 लाइन जाम करे के पड़े चाहे जौन भी करे के पड़े जेवैनिया कटान के लोग खातिर हमनी के एकदम ठीक बनी जा। अच्छा रहुआ विधायक जी के इतना गुणगान गावत नहीं जेवैनिया गांव खातिर के विधायक जी का कोइले बनी जेवैनिया गांव खातिर विधायक जी जौन कहनी तौन केहू ना कइल ओ विधायक जी के ममहर रहे 10 साल वहाँ के विधायक रही लेकिन जेवैनिया गांव खातिर वहाँ के कुछ ना कहनी एगो रोड जेवैनिया खातिर वहाँ के माध्यम से ना बनल आ ई विधायक जी जौन बानी तौन अपना अथक प्रयास से 9.5 करोड़ के ठोकर पास करवनी सक्सेसफुल ना भइल उत्तर प्रदेश के कारण नहीं तो अपना से प्रयास करके जेवैनिया खातिर जौन यहाँ के कहनी तौन केहू ना कइल आज भी एकाध गो ऐसा कभी दिन हो जाला जहिया के वहाँ के ना आवेनी नहीं तो प्रतिदिन वहाँ के कुछ लोग के शिकायत बा कि ठोकर
निर्माण तो होत रहला बाकी विधायक जी को वाली झकहू खातिर ना आईनी है कि हाँ कैसन काम हो। ना ठोकर निर्माण में विधायक जी कभी काल आइल बनी है रोड जौन है बनत रहे तो रोडवा में भूअर बाबा गिट्टी चेक करत रही। यहाँ के विधायक जी राहुल तिवारी जी जब रोड पास करा दें तो भूअर बाबा गिट्टी चेक करत रही, लेकिन जब कमीशन पहुँच गई माल घरे पहुँच गई तो वहाँ के चुपचाप पटिया गई। तो ई कामवा अपनो रिजनवा में देखे के चाहिए, कौनो मास्टर से आंगनबाड़ी से कॉल में 500 हजार वहाँ के हमनी से का बतियाई, अपना घर ही बात कर लेवे के बा पहले वहाँ चाचा भतीजा के जे वहाँ सबके आपूसे में जौन कटाक्ष होता सत्य अगर बात तबे न हो रहा बा। इस तरह के पार्टी में बर्ताव ना होके के चाहिए आ ऐसा पार्टी के संगे हमनी के कबहू ना रहब जा। हमनी के राहुल तिवारी लेखा विधायक चाहिए जे कान के कच्चा मत होके, जौन भी होके आमने सामने अगर केहू कही तो बात के समझे के बा बूझे के बा, नहीं तो कान के कच्चा विधायक ना चाहिए। विकास के बौछार लाग जाए राहुल बाबा के, अब की परिषद फिर तीसरका राउंड भी राहुल तिवारी जिंदाबाद। अच्छा जो ये बात के संशय हुई जे बीजेपी के वोट विजय राय के रहल हा तो पंचायत क्या कहला पूरा प्रखंड में भी जहाँ घूमे के हुई चाहे पूरा बिहार भर में घूमे के हुई तो हम झंडा लेके एकदम तैयार बानी अगिला मोहड़ा पर जे राहुल तिवारी जी के संगे हर तरह हर संभवतः घूमब आ वोट देव या वोट दिया भाई। अच्छा विधायक जी के बारे में इतना विकास कार्य गिनवैनी, लेकिन जोइनिया गांव पूरा गंगा में विलीन हो गई जी। विधायक जी ए आपदा में जोइनिया गांव खातिर के का करतनी? हमारा विधायक जी के ही देन है जो वहाँ के कहनाम बजना जौन भी रास्ता होई जौन भी परिवार बा ओकरा के सब कुछ मुआवजा मिले के चाहिए। जौना चलते मुखिया जी भी लागल बड़े हमनियों के लागल बन जाओ लोग के समझा के आ सबके सूची बनी, ठोकर तो खत्म हो गई लेकिन सबके सूची बना के एक बाद ओकरा पर मोहर लगा के साइन करके मुखिया जी दिहन वार्ड लोग दी आ तब वो सूची पर पैसा मिली तब हमनी के संतुष्ट बनी जा, आ नहीं तो हमनी के आंदोलन जौन बात तो जवैनिया खातिर जारी रही। आ विधायक जी एक दिन बीच लगा के आ नहीं तो कभी कभी रोजो जवैनिया खातिर परमानेंट एज आवत रहनी। आ लंगर के व्यवस्था जौन बा तो लंगर के व्यवस्था बजे सुबह 9 बजे से 1 बजे 2 बजे दिन तक आ शाम के 6:30 बजे से 11 बजे 12 बजे रात तक भी लोग अगर आवेला तो एजा खाना के रोक कबहू केहू के नहीं खे। 100-200 लोग तो इधर उधर के भी आके एजा खा लेला। अच्छा एजा लंगर चलता तो कितना लोग के व्यवस्था करनी जा? एजा लंगर में लगभग हमनी के 2000 के टाइम पर व्यवस्था लेके चले नहीं जा। अब यही में कभी काल 50 से कम हो जाला लो आ नहीं तो लागी हो जाला। उतना व्यवस्था टाइम से हमनी के लेके बनवावे नहीं जा। 5-6 प्रतिदिन टाइम पर हमनी के लागता बने के रह गई तो ई तो खुला किताब बनी जा। हमनी के तो क्लियर कहे नहीं जा एजा के लोग द्वारा थाना प्रभारी जी के भेजल गई रहे जवैनिया स्कूल पर जौना घर लंगर हमनी के चलावत रही जा। वहाँ के कहनी जे थोड़ा सब्जी हमरा के टेस्ट करा दी। हम कहीं जे सर सब्जी दाल चावल सब रौरा टेस्ट कर ली। आजो हम कह रहा भाई जे पदाधिकारी के अगर इच्छा होके जब भी इच्छा होके आके खा सकेला। फर्स्ट क्लास रहर के दाल, किचन किंग चावल हाफ बॉयल आ कभी सोयाबीन के सब्जी कभी आलू बैगन के सब्जी जैसे स्कूल के रूटीन हमनी के चलेला ओ के अनुसार रूटीन बना के कभी कढ़ी भात भी प्रयास हमनी के करे नहीं जा आ लोग खाला। के शिकायत बा कि रोज रोज भात खइला से तबीयत खराब हो जाए। तो एकरा खातिर तब हमनी के सीओ मैडम बाड़ी, एसडीओ साहब बाड़े, डीएम साहब बाड़े, उ लोग आदेश अगर कर दी तो पूरी क्या कहला हमनी के रसगुल्ला बनावे खातिर जौन मिस्त्री हमार बाड़े तो ऑलराउंडर हवन जौन भी ऊपर से आदेश हो जाई बनावे खातिर हमनी के खियावे खातिर कोनो दिक्कत नहीं खे। आ हमनी के पेट काट के भंडारा ना चलाइब जा। सबके जनता के नाम पर जौन भी आ रहल बा एकदम सबके दियाता। अभी हमनी के मुकेश साहनी जी 2 दिन पहले आई रहनी है जा, वहाँ के माध्यम से बहुत कुछ सूखा सामान आई रहा, कपड़ा आई रहा। मुखिया जी के माध्यम से पीपर के यहाँ से लेके अनिल कमकर बाड़े ओजा से लेके आ ओजा विशेषर बाबा के यहाँ तक सबके लिस्ट बना के आ हर छावनी पर पहुँचा दिहल बा सारा व्यवस्था। सर वो कहता नहीं कि विधायक जी हई सड़क बना देनी हो पुल बना दे हनी आई जाए। कुछ लोग कहता कि है जौन दामोदरपुर बांध पे पुल बनल बा आर.के. सिंह जी के बनावल हो। ई सरासरी गलत बात बा। एकरा पहले भी जौन पुल एजा रहे तौन शिवानंद तिवारी जी के बनावल रहे आ इहो पुल ह तौन राहुल तिवारी जी के बनावल ह। राहुल तिवारी जी के नाम से बोर्ड भी लागल रहे लेकिन एजा के विपक्ष के जलन के चलते वो बोर्ड के कबाड़ के बिक दिहल लो। और ई पुल जौन बनावल ह तौन निजी अपना फंड से राहुल तिवारी जी बनवल है। आ उहे ना जवैनिया गाँव खातिर 3 बीघा जमीन एजा खरीद के आ अनुदान राशि वहाँ के दे रहल बानी, दान कर रहल बानी 3 बीघा जमीन। तो हम तो आग्रह करब जे सेठ जी बानी, पूर्व विधायक जी बानी, सब लोग जवैनिया के नाम पर जब ये बात तो सब लोग आके एकरा में बढ़ चढ़ के अधिक से अधिक जमीन दे के क्षमता होके तो अपन सब लोग दे आ जवैनिया गाँव के बसा दिहल जाऊ। काहे जवैनिया के नाम एजा से खत्म हो या मिट्टी।
जी जी विधायक जी तो अपना से सफल उतना हुआ के कहीं नहीं आज भी लागल बन जे जहाँ तक यथासंभव अधिक से अधिक विकास जवैनिया के होई या जवैनिया खातिर विधायक जी दिन रात एक कैले रहतनी अधिकारी पदाधिकारी सब लोग से लागल बनी भले उ लोग पक्ष विपक्ष के नाते सरकार एनडीए के भी जौना चलते कम सुन रहल बालो विधायक जी के लेकिन अपना से विधायक जी के प्रयास में कोनो कोर कसर कमी नहीं है। ऐसा विधायक ना मिली है जे जात पात से इनका कोनो मतलब नहीं है रौरा पीछे में गाड़ी देबो ओहू से मतलब नहीं है विकास कार्य में अपन लागल रही है विकास कार्य आज भी कर रहल बड़े आगे भी करे के प्रयास बा।